नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। संगवारी, आज के वीडियो में हम बात करबो छत्तीसगढ़ के दो ऐसे सबसे बड़े फिल्म, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सबसे ज्यादा कमाई करे हवय। तो संगवारी, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के अपडेट हमन के चैनल में लाते चलत हन। तो चला संगवारी हो, बिना कुछ देरी करते हुए वीडियो ला स्टार्ट करथन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवव कि हाल फिलहाल में अभी लगे हवय ले शुरू हो गे मया कहानी छत्तीसगढ़ के हर थिएटर में। अउ वैसे ही लगे रहिस एक समय में चल हट कोनो देख लिही, जेमा मेन कलाकार में आप मन ल दिखे रहिस हवय दिलेश साहू अउ अनुकृति चौहान जी। अउ हाल फिलहाल में अभी जो मूवी लगे हवय ले शुरू हो गे मया कहानी, जेमा के मेन कलाकार में हवय अमलेश नागेश अउ इल्शा घोष, जेला कि छत्तीसगढ़ के सबसे बड़े कॉमेडी किंग भी कहे जाथे अमलेश नागेश सर ला। संगवारी हो, जैसे कि आप मन ल बताना चाहता हूँ, चल हट कोनो फिल्म, जैसे कि आप मन देख चुके हवा, ये ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कमाई के मामला में हवय तीसरा नंबर में। काबर के पहला नंबर में तो आप मन जानते हो सबके सब हंस झन पगली फंस जाबे, दूसरा नंबर में हवय लैला टिप टाप छैला अंगूठा छाप, अउ तीसरा नंबर में हवय संगवारी हो चल हट कोनो देख लिही, जेकर जगह ल हटा के अब ओकर जगह में आ चुके हवय अमलेश नागेश जी के मूवी ले शुरू हो गे मया के कहानी। संगवारी हो, जैसे कि आप मन ल बताना चाहत हवं कि जब से मूवी रिलीज हो चुके हवय ले शुरू हो गे मया के कहानी, तब से हर थिएटर हाउसफुल चलत हवय, हर गली हर मोहल्ला सिर्फ अमलेश नागेश के ही चर्चा चलत हवय। एक समय रिहिस हे संगवारी हो के दिलेश साहू अउ अनुकृति चौहान जी के मूवी चल हट कोनो देख लिही फिल्म के पूरा चर्चा उड़े रिहिस हे, वैसे ही चर्चा भी उड़े हवय अमलेश नागेश जी के। संगवारी हो, आप मन ल बताना चाहत हवं कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में वैसे तो कलेक्शन के बारे में खुलासा नहीं किया जाए, लेकिन मैं आप मन ला अपन चैनल के माध्यम से बताता हूँ कि कौन फिल्म सबसे ज़्यादा कमाई करे हे और कौन फिल्म कतका कमाई करे हवय तेला। ओकरे बर कथों संगवारी हो, चैनल में नया हवा तो चैनल सब्सक्राइब जरूर करे रहिहा, काबर कि आप मन बर नया नया फिल्म के अपडेट हमन के चैनल में आते रथे। आप मन ल बताना चाहत हवं संगवारी हो कि दोनों फिल्म के डायरेक्टर सेम टू सेम हवय, सतीश जैन, जो कि बनाए रहिस हवय चल हट कोनो देख लिही ला, अउ बनाए हवय अभी ले शुरू हो गे मया के कहानी। संगवारी हो, आप मन ला ये दोनों मूवी में से कौन सा मूवी अच्छा लगे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा कि आप मन ये दोनों मूवी ला देखे भी हवव कि नहीं देखे भी हवव। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ कि मैं अमलेश नागेश जी के बहुत बड़े फैन हरव और दिलेश साहू जी के भी बहुत बड़े फैन हरव, लेकिन अमलेश नागेश के पहली से हवं, काबर कि अमलेश नागेश जी ला हमन बहुत पहली के जानथन, काबर कि वो कॉमेडी के तड़का भी लगाथे हमन के जिंदगी के बीच बीच में। संगवारी हो, आप मन भी हवा अमलेश नागेश जी के फैन, तो वीडियो ला अभी से करते रहा लाइक। अउ आप मन ये मूवी ला देखे गए रहा कि नहीं थिएटर में, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा कि आप मन ये मूवी ला कौन सा थिएटर में देखे हवा ले शुरू हो गे मया के कहानी। अउ आप मन ला ये दोनों मूवी में से कौन सा मूवी सबसे ज़्यादा पसंद आइसे, तिहू ल कमेंट बॉक्स में कमेंट जरूर कर दे रहा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा कि अभी ये मूवी के जो ले शुरू हो गे मया के कहानी मूवी के जो कलेक्शन हवय, ओकर हवय अंदाजे से बताए गए संगवारी हो, अभी कोई फिक्स रेट नहीं बताया गया हवय कि मूवी अभी कतका कमाई करे हे, लेकिन अंदाजे से बताया गया हवय कि ये मूवी जब तक थिएटर से उतर जाही, तब तक ये मूवी के कलेक्शन हो जाही 5 करोड़ से भी प्लस। अउ आप मन बताना चाहता हूँ संगवारी हो, अगर ये 5 करोड़ से प्लस हो गए, 7, 8, 9 तक पहुँच गए, तो ये मूवी चल हट कोनो देख लिही मूवी के रिकॉर्ड ला पूरी तरह से तोड़ के यह दूसरा नंबर में हासिल भी हो सकत हवय। तो संगवारी, ओकर बारे में वीडियो में बहुत जल्द बनाहा, जब ये मूवी थिएटर से उतर जाही तेकर बाद। उम्मीद करथन संगवारी हो कि ये मूवी छत्तीसगढ़ के सबसे बड़े ब्लॉकबस्टर मूवी भी बन जाए। तो संगवारी हो, आप मन ला ये मूवी में से कौन सा मूवी सबसे ज़्यादा अच्छा लगिस, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। अउ आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, उहू ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तो आप मन चैनल से जुड़े जरूर रहा, सब्सक्राइब जरूर कर रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।